जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 1 तारीख, 8वो महीना, 2024 साल, रामजी नायक जाधव, हुनकीबाई जाधव, दोई पति पत्नीर 6वा पुण्यतिथि भजन कार्यक्रम, अल्लादुर्ग तांडा, तालुका आंदोल, जिल्हा मेदक, तेलंगाणा। कवि गायक श्यामा नायक महाराज, गोपा नायक तांडा, गाम मुक्तापुर, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। श्यामा नायक महाराजेन सन्मान करेर माई आवछ। हा, सांभळो महाराज। आभार। आज हमारे याडी बापेर ई घर छोडन डगर गे जेन साल वेगे 7, पुण्यतिथि वेगी 6। आजेरो कार्यक्रम कसेरो छ? आजेरो कार्यक्रम देवेरो कोनी। आज हमारे माता पितारो एन काई केच पुण्यतिथि। वाह। पछे बेटे जको महाराज जसे आंग आव तो दया करताणी ठीक रच। खुर्ची पर बेटे जेर सारू हमार भी जरा मातो दुखरोच, कड़ दुखरी छ। वाह, वाह। तमने नत्री अबे संत महाराज के, ये बोलेवाळ खाळ्या रुंगळा कच, खाळ्या रुंगळा पाणी पड़ते ही भर भर बोल देन डगर जास। वो समुद्रे मायर पाणी काई कनाई सुकाय नी। सुकाय नी, जाय नी, वो सुकाय नी, कमी वे नी। हा बा। अवडा मान तमनेन मळोच। पछ दया करताणी ने एक 10 मिनटच खाली, एक 5 मिनट ताताणी बेसो। वाह। 13 कोटीरो पाप कटच। भजन कर रे एक घड़ी, भजन मत कर तो नाय नी, पण एक घड़ी तो ताताणीन बेस, 13 कोटीरो पाप कटच, पाप कटच। कबीरदास महाराज कोच, एक घड़ी भजन कर, भजन आय नी तो भजनेर माई जाताणीन तोय बेस, अब भजन माई बेसेस नी, अब हुतो जो न मरतो जो। हा, हा, बोलो। अब आपणे ना बोलो। असो जलम मळोच, असो सुंदर जलम मळोच। सुंदर जलम मळोच मनक्या। ज्ञान, ध्यान, सर्व ये आपणेनच कळच। कळच, कळच। ई भजन कळच, करेन आपणेनच मळोच। ये गावडी ढोर, किड्या मकोडा काई भजन सांभळे नी। सांभळे नी, सांभळे नी। अन भजने मान बेसे नी। तम खुर्चीर ऊपर बेसर तो तमार भी उद्धार वे नी, दया करताणी माई आणो। पछ ये हमार याडी बापेर कार्यक्रमेर माई अंदुर सामेती एक पुष्पमाळ, एक टोपी, एक सेला अनि 101 रुपया ओर परिवारे सामेती आवच। हमारे से छोई भाईन सेर ऊपर कृपा करनो, सेर जलम जोड़ा रखाणो, सेर ऊपर दया रखाणो, सेर याडी बाप, सेर वो भगवान से। सेवालाल महाराज की जय। राम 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 राजा राम राम। राम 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 राजा। राम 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 रे। राम राजा। राम रे। राजा राम रे। राजा, राजा राम रे। सेवालाल राव। लाल रे। लाल, लाल, सेवा लाल रे। हे राम, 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 राजा राम, राम रे। राम, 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 राजा राम रे। राम, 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 राजा। की काई होच? काई होच? अवे से महाराज के बेलगा। गोपाल दास। आणि ये राम नाम लतो मनख्यान, मनख्या कळच, मनख्या करताणीन, ये मनख्यारो जलम मळोच, मनख्यारो। करताणीन आपण ये जलमेन आताणीन। अन याडी बापेती आपणेन ई जलम मळो जको छ। छ, छ। अन आपणेन देवज याडीन बाप छ। हा, महाराज। पछ ई कार्यक्रम आपणेन मालम कोनी वेतो महाराज। कोनी वेतो। अब ढिलो ढिलो ये हमारे महाराज केवढी ती महाराष्ट्रेती लायच, महाराष्ट्रेती ढिलो ढिलो तलगाणे माईच। हाव। करताणीन असो कार्यक्रम करते जाणो। हाव। आणि याडी बाप आपणेन जे बेटबेटान घणो देणो केताणीन, से याडी बापेन घणोच कोशिश रच। हा, हा, हा। पछ अजी भी असे कार्यक्रम करते जाओ तो अजी आज हमारो बाप कोटलार आस्ती करगोच, वजी भी आज भगवाने रूपेम छ, अजी कोटलार आस्ती मळच कच, पण दया करताणीन असे कार्यक्रम सेवेन करते जाणो, आणि येन आपणे तेलंगाणार माई बढाणो। काई? हमारे शंकर महाराज, जय श्री राम। आणि लक्ष्मीबाई आणि रेवाळ मुक्काम वगदा, पछ ओर सामेती 51 रुपया आवच। ई बेटो जको हमारो माता पिता, उन्होंने अनेक हाथे ती पुरावट करनो, जलम जोड़ा रखाणो केन आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। हमारो गोपाल महाराज, सुनीताबाई, ओनूर सामेती 101 रुपया आवच। अनूनी भगवान अनेक हाथे ती पुरावट करनो, संसारेम सुखी रखाणो, जलम जोड़ा रखाणो केन आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। हमारो हरचंद महाराज रेवाळो मुक्काम खरजगुती, हमार महाराजेर भिया, पछ रुपली याडी हमार हरचंद महाराजे सामेती 101 रुपया हमारो नारायण महाराज देरोच और संसारेर माई सुखी रखाणो अन जलम जोड़ा रखाणो केताणी आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। बोल महाराज, बोल नी, तू काय काय म्हणायचं? बांधो मंदिर दर्शन लेला, जय विकल विकल बोला। बांधो मंदिर दर्शन लेला, जय विठ्ठल विठ्ठल बोला। मंदिर दर्शन लेला, जय विठ्ठल विठ्ठल बोला रे। मुंडो दिनो रे राम भजेना। भाई बोल। टाळे बजायेना। ये पगेती पंढरीन बोला, जय विठ्ठल विठ्ठल बोला रे। बोला, जय विठ्ठल विठ्ठल बोला रे। हा, होने ना क्या? हा, हमारे बापूर पोत सोनू चंदना ओंदूर सामेती 101 रुपया आवच। ई बेटो जको भगवान अनेक हाथे ती पुरावट करनो, इच्छा तुर्त करनो केन आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। बांधो मंदिर दर्शन लेला। जय विठ्ठल विठ्ठल बोला रे। लेला, जय विठ्ठल विठ्ठल बोला रे। भूमी पर छा पंढरपूर। देवा भाई वा। संत लोक विठ्ठल विठ्ठल बोल रे। मंदिर दर्शन लेला। जय विठ्ठल विठ्ठल बोल रे। दिनो भजन सुनेना। ये नाकेती सुवासना। विठ्ठला, विठ्ठला बोला रे। बाबा मंदिर दर्शन लेला। जय विठ्ठला, विठ्ठला बोला रे। ई जलम, ई मंदिर आणि याडी बापे कंती मळो जको छ महाराज। करताणीन असे कार्यक्रम करते जाणो। एर माई आपणो इन क्षणमेर सकत नानक्यासो जलम आपणो काई, सांभळो महाराज, वाते मत करो दस। हा, हा। आपण लाईफनान मोट जिंदगी कोनी। सण सणेर विचार कच कच, सणे सणेर माई विचार कर। वर्षेम एकना विचार कर। मिनाम एकना विचार कर। दाड़ी एकना विचार कर, घड़ी घड़ीर माई विचार कर। ई विचार किदो कोनी तो तू मनक्याज कोनी, मनक्याज कोनी। आज हमारे भाई, आज हमारे याडी बापेर पुण्यतिथि छ केतानी वर्षेम एक बार ई विचार करनो। आज हमने ना पौरान जायेर छ केतानी एक बार विचार करनो। पंढरपुरेन जायेर छ केतानी एक बार विचार करनो। कुणसीज विचार करेस नी, दारू पीताणीन फराग सोयरो, मजा नाताणीन बाईन कुटेरो, ऊ करतो होतो, ऊ विचार करतो होतो, लारेती परेशानी, परेशानी आवच। तम विचार न किदे तो मनक्याज कोनी, मनक्याज कोनी। सणा सणा कर कच विचार। ओर माईती एक समद्रेम छा महाराज, समद्रेम पाणी कतरा करच को मालम छ के? घणो मोटो समदर छ। ई समदर कतरा को ऊंडो छ को, ई संसार कतरा को बोजा छ को, हमारे बेटो जको हणम्या नायक महाराजेन पूछो कच, मन ई मालम छ इतरा। ई संसार कतरा को बोजा छ को, केन मालम छ, कुण पाड़रो छ को, वोन मालम छ। ई संसार एक समदर छ, वो समदर माई आपण डूबरे छा महाराज। हा, हा। ओर सारू असे कार्यक्रम करते जाणो। एक बार विचार करताणीन पंढरपुरेन जाणो, एक बार विचार करन पौरान जाणो। ये जलमेज मा आपण यात्रा करेवाळ छा, दूसरे जलमेम काई यात्रा करानी। ई अवकाश सम आपणेन येज मा मळी छ। करताणीन पंढरपुरेन जाणो एक बार, एक बार अगर से जान देख्या है तो तार जीव ओड़ी खेचस। एक छोरीर ब्याह करना को तो बाप, बा के लागो, म सासरेम जाऊनी। का बेटा? सासरेर माई घणो छ के लागो, नणदेरो, सासुरो, ससरेरो, जेठेरो, दरवाणीरो, आणि घरेवाळेरो से बाधा छ। जना बाप को, बेटा के लागो, मार वडीती एक वणा जो, एक वणा जो बाद तू होटो डगरिया। हनु केताणीन बाप को ना एक वणा बेटी ओ डगरगी, जाताणीन ओ समद्रेर माई पड़गी, ओ जाळे मा। बाप होटो बलारो छ, बेटा, मार जीव जारो छ के लागो। वाते बाप के लागो, मन कत फरसत छ घरे नाय। मार के लागो, भैंसीर दूध काढनो, ओड़ी घालनो, दिस चा पर लकेन जारे छ, वंदून मेलनो, मन तार कन आयेन फरसत छे, फरसत छेनी। जना बेटी एक बार सासरेन डगरगी, हाँ। जूं एक बार पंढरपुरेन जाताणीन देख, एक बार गो तो हरी घड़ी जायची। ऊ करतो रहो काई वच महाराज, सारी समुद्रेर पाणी पंढरनाथ महाराज कत कू हुबोच, दोई टांगे नू रोप दे नू हुबोच। इटे पर, इटे पर हुबोच। इटे पर कतो एक इटक्यार ऊपर हनु हुबोच। हुबोच। वो पाणी कत्ते लगा आयच कच, संत महाराज केच, मन काई थोड़ा आई नी, अत्ते, समुद्रेर पाणी अत्ते लगा जावगो, सत्ते हेट। कड़ेती हेट। वो कार्यक्रम करते जाणो। पछ आपणे महाराज अते ती, हमार गोपाल महाराज आच्छी आच्छी भजनी बोलेवाळो छ। आपणे अवकाशम दिने जे ना, से आता आये जे महाराजुर नाम नामेती मन हात जोड़ताणी पगू पड़न तमने सेन मांगेड़ा को कोनी। पछ मारी विनती, हमारे यूट्यूब चैनल वाले, हमारे रामजी महाराजेन भी आपणो सारी मलकेर माई नाम फैलारो छ। भगवान ओर ऊपर कृपा दृष्टि करणो केताणी आपणे विनती। पछे हमारो गोपाल महाराज अब उठताणी बनो सेवालाल। बोले महाराज की जय। हाँ, हमारो 50 के? हमारो लक्ष्मण महाराज, लक्ष्मीबाई सामेती 51 रुपया आवच। पछे बेटे जको माई बाप अनेक हातेती प्राउड करणो कोई न, आपणे इच्छा। सेवालाल महाराज की जय। के छोरा? दिव्या छोरा। बाप मारे, मारते पपार? आज एक छोरा के? लक्ष्मण पोत बाहर रे। हाँ, हमारे महाराजेर जमाई मारुती महाराज, हमार बाई डगरगी छ। पण दी पयातीच गाडी चालच महाराज। भगवान लगाड मेलोच, एक पयाती गाडी चालणो कतो दुर्लोभ छ, पण किस्मतेर भोग छ खरम। भगवान काई करस को मालम छे, हमार बाई डगरगी छ, हमार महाराज एक पयाती संसार चालेनी, पछ दोई पयार तो गाडी चालच, हमार मारुती महाराज सामेती 100 रुपया आवच, वो महाराज ओन जन्म सदा सुखी रखाणो, आणि हातेर छाया माथा पर रखाणो, ये 100 रुपया खातेन लगाणो केन हमारी विनती। सेवालाल महाराज की जय। और साथों साथ हमारे लक्ष्मण महाराजेर बेटीर बेटा, ओर नाम काई पड़े? इवन नायक छ, ओर सामेती 100 रुपया ओर नाना देरो छ, पछ भगवान ओन संसारेम सुखी रखाणो केताणी आपणी इच्छा। सेवालाल महाराज की जय। हमार चांदीबाई छक सोगीच। अभी कार्यक्रम केती हुयोच को, अबे महाराज कच असे गोळा सांभळणो, तम सो जाओ तो मतलब कोनी। आज तम घरेवाळ कोई भी सुधे तो जास्ती ती जास्त कष्ट आवच। आज आपणे याडीन बाप तीन दाड़ छुट्टी रच, आज आपणेन सेन देखरे छ, पण वो केनी दकायनी। आज भगवानेर रूपेम छ, वाळ केनी दकारी कोनती, कतरीक मोट छ जको भगवान केनी दकारो कोनती। भगवान आपणेन सेन देखरो रोमे रोमे मा। आज आपण याडीन बाप आपणेन सेन बेटा बोडी सारी परिवारेन देखरे छ। पछ तम दया करताणी आज कोई भी सुते तो उन्होंने जास्त कष्ट हो। सेवालाल महाराज की जय। हाँ, भिक्या नायक हमार चांदीबाई मोट बोडीरो ई कार्यक्रम छ। पछ अंदुर सामेती 101 रुपया आवच। भगवान अंदुर जलम जोड़ा रखाणो, जन्मेर माई सुखी रखाणो, हमार भियान दसे झटको लागो छ, क्रम आचो सब सुखी करणो केन हमारी जी सेवालाल। बोले महाराज की जय। पछ अंदुर सामेती 51 रुपया आवच, पापा महाराज 101 रुपया देरो छ। भगवान अंदुर ऊपर कृपा करणो, जलम जोड़ा रखाणो, संसारेम सुखी रखाणो, हातेर छाया माथे पर रखाणो केन आज संतुर विनती। सेवालाल महाराज की जय। साथों साथ हमारो मोटो गोपाल महाराज ओर सामेती भी 51 रुपया आवच, जलम जोड़ा।